देखिए क्या लगा ऐसा ने गौना करा के कन्या घर में लाई रहले आ पेट के सवाल बा पापी कमाए बाहर जाए के पर जेकर ऐसा सुगर में रारू गौना करा के आई लोखे लेकिन अब तो मेरा रू लाइल बनी तो ओकर काजल लिपस्टिक साड़ी ओकरा के खाए खातिर पैसा चाहिए घरे में लाके रख देले माई बाबू के जिम्मेवारी लगा के बेचारे बाहर कमाए खातिर जाते हैं जैसे ही कमाए खातिर गईले एक दो महीना के दिन जो बीता था तो औरत के जुड़े बड़ी ना इंसाफी होता आजकल के जमाना में जगरा के पहरदार बना के जाता नहीं हुए चोर हो जाता जैसे ही चोर होता तो देखिए घरे पहरा देवे के कह के गई बड़े कि हे माई ये बाबूजी से हम जाता नहीं हमरा मेहरारू के कोनो आँच मचावे दियो लेकिन सबसे बड़ा वो दुख मेहरारू के भइल बाटे कि ओकरा अचल संपत्ति ओकरा छाती पर एकदम हावी बोलाए वाला बाटे बड़े भाव से अपना सैया लगे फोन लगा के कहत का कहती है कैसे कहती है अरे कि जब से गइला सैया बहरा ऐसा आदमी नजर गड़ैली हमरा जवानी पर अरे गड़ावे के रहे तो घरे देवर रही तुहे गड़ाई तो बात ना रहे लेकिन ऐसा लोग ये घर में ऐसा व्यक्ति के नजर हमरा दिल पर हमरा दिमाग पर पड़ गइल कि हमार जीव लजात बा अपना दिल के बात कैसे कही तोरा से लेकिन बड़ी दुख बड़ी दर्द के साथ तोरा से कहत नहीं जल्दी बाहर से घरे आ जा कैसे कहती है अरे कि जब से गइला तू कमाए अरे हई लोभिया सैया अरे कि जब से गइला तू कमाए अरे हई लोभिया हर की तोहर पापा भइले हमर परती बनाए सैया तोहर पापा भइले हमर परती बनाए सैया जब से गइला तू कमाए लोभिया सैया जब से गइला तू कमाए लोभिया सैया अरे हाय लोभिया जाना तो कब की प्यार आज के जमाना में होला आज के दुनिया में होला तो पहले प्यार भी होत रहे लेकिन आज के प्यार तनी सुपर फास्ट की तरह हो गई पहले प्यार जो रहे वो हमने के लोकल जो पैसेंजर चले गई सब ओकरा से धीमे गति से प्रेम जो चलत रहे लेकिन आज हमने के राजधानी हो गई प्रेम जकरा प्यार जकरा के कहल जाला 16 साल का प्यार हो जाता 17 साल पर बियाह हो गई 18 साल में लड़कोर हो गई जब 18 साल में एगो लड़का उठाई जेकर हो जाई तो उनकर 38 साल की उम्र हो तो पीछे लड़को 20 साल के हो जाई
तो अब तनियत के कर खराब हो ससुरे के नू बड़ी भाव से कहत है मेरा रुका हर के जब से गईला तू कमाए हर हईलो धियाना सैया तो हर